त सिंध में बेरहमानो एहतिसाब शुरू थियणु पियो वञे, ईअं पिया तव्हां चओ? बिल्कुलु बिल्कुलु रिवायती न हूंदो, वरी ॿ टे ॾींहं थींदियूं आहिनि, वरी सेटिंग विसरी वञो इहे ॻाल्हियूं, न पुराणी विसरी वञो जंहिंमें तव्हां ॾंद कढी छॾिया। नैब इज़ वेरी मच रेडी। मूं पोइ बि कंहिं पर हेॾां असां वटि एंटी करप्शन बि एक्टिव थी वई आहे। एंटी करप्शन त एंटी करप्शन आहे यार, जीअं बचाव कजे, नेब ॾे केस न वञनि, असां ॾे वञनि, अची विया न वापसि। छा कंदो तव्हां हाणे? उणिवीह केसिस त हींअर हाई कोर्ट ऑर्डर कयो आहे न, तव्हांजी एंटी करप्शन कोर्ट मां वापसि अची विया न, नेब वटि। नैब वटि वापसि अची विया न। पंहिंजी कोशिशि कनि था आख़िर ताईं, मिड़ई बचाव कयूं पंजनि माण्हुनि। तव्हां कोशिशि कयो, बेशक कोशिशि कयो, पोइ ईअं न थियो तव्हांजी गवर्नमेंट ई हेठि मथे थिए न, पोइ तव्हां चवंदो BRT येलो लाइन वारो अचणु। BRT येलो लाइन ते तव्हां चवंदो त जेकर ॻाल्हायूं त हुन ते पॉडकास्ट उहो ॿिए बारे ॻाल्हाए पाण। जेकॾहिं ज़मीर अब्बासी लाइ मूंखे चओ था त हाणे रुगो ईअं कोन्हे वीचारो अकेलो ॿधो पियो आहे, रुगो अकेलो हाणे ज़मीर अब्बास कोन हूंदो, इन में हाणे ज़मीर अब्बास सां गॾु ॿियूं बि शयूं हूंदियूं। मूंखे ॿुधाए त जेको केस रेफरेंस आहे मुंहिंजे ख़्याल में घणो आहे 780 उन में इहो ॿुधाए त सिंध जा कहिड़ा कहिड़ा माण्हू आहिनि, हुन में ॿिया कहिड़ा कहिड़ा, रुगो मलिक हिकिड़ो मलिक रियाज़, रुगो नालो त उनजो थो हले, ऐं तव्हां ॿिया ॿ चारि नाला खया, को सियासी माण्हू जी पुठ भराए खां सवाइ त कोन थियो हूंदो न। केरु केरु आहे ॿियो? हाणे उन में नाला तव्हां पुछंदो न मूंखां। हा, जेको ज़ाहिर रेफरेंस में हूंदा, नोटिस थिया हूंदा उन्हनि खे, उन्हनि खां कुझु पेश बि थिया हूंदा, त उन्हनि जा उहे केरु केरु आहिनि? साईं हाणे मां हिकिड़ो अर्ज़ु करे वञा, थोरो ॻाल्हि जी कंटिन्यूटी में अचूं त जेको सुप्रीम कोर्ट जेको आहे 460 अरब चयो, हिननि दे फेल टू पेमेंट 460 बिलियन, 20 अरब हुननि ॾेई छॾिया, एडिशनल हुननि कराए, एडिशन कराई 190 मिलियन पाउंड्स, उन दौर में कोई तक़रीबन 90 अरब टाइप ठहनि पिया छा। पर उन खां पोइ जॾहिं फील्ड मार्शल बि अची वियो आहे हिते जॉइन कयूं, त हुननि चयो त इहे ग़लति हो रहा है सारा काम। इहे जेके आहिनि न डायरेक्टली मां हिकिड़ो अर्ज़ु थो कयां त यार UK मां पैसा पिया अचनि 190 मिलियन पाउंड सुप्रीम कोर्ट में कीअं था किरनि यार? असांजो नेशनल एक्सचेकर आहे न, उन में अचनि न, गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान न मिलिया न। उन खां पोइ जेॾीमहिल ॻाल्हि थी वई त हाणे असांखे पैसा वापसि मिली विया, 190 मिलियन पाउंड्स हैज़ बिन रिटर्न एंड डिपॉज़िट टू द गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान अकाउंट नेशनल एक्सचेकर में। उन खां पोइ छा थियो? उन खां पोइ सुप्रीम कोर्ट फौरी तौर ते एक्टिव थी वई, नैब खे उन्हनि ऑर्डर करे छॾियो कि पंहिंजी इन्वेस्टिगेशन जेका आहे रीस्टार्ट कयो, ऐं उन खां पोइ रेफरेंस बि फाइल कयो। नैब उन जे नतीजे में तमामु, असांजा दोस्त वीचारा महिनती आहिनि, हुननि तमामु घणो कमु कयो आहे, ऐं जेको ऑलरेडी उनखे कमु ख़बर हुई त छा करिणो आहे, हाणे उहो ई जेको आहे 460 अरब ज़रदारी साहिबु अमाउंट केतिरो थी वियो आहे तव्हांखे जेकॾहिं मां अर्ज़ु करे वञा 708 अरब 708 अरब it has been converted. 460 billion has been converted. हाणे मां तव्हांखे उनजो हू बि त ॿुधायां न त कीअं इहे 468 अरब 8 अरब थी विया। हिन में सर, हिन में सुप्रीम कोर्ट जो ऑर्डर त हिकिड़ो इहो हो कि तव्हां जेका आहे लैंड कॾहिं बि परचेस, फ़िलहाल जेसीं तव्हां ही कंप्लीट 460 अरब नथा कयो, तव्हां लैंड परचेस नथा करे सघो। हिननि खे वरी बि परचेस करे छॾी न, उनखे बैरिया टाउन 2 कराची नालो छॾियूं, हालांकि इहो बि फ्रॉड। बैरिया टाउन 2 कराची साईं SDA जी लैंड आहे, 7 डेवलपमेंट अथॉरिटी, तव्हांखे जेका मर्ज़ी अचे तव्हां उहा जेका आहे पंहिंजो लैंड परचेस कयो, ऐं नालो तव्हां हुन कराची आणे छॾियो। यार छो यार? भला इन सॼे में मूंखे ॿुधायो त नवाब शाह वारो बैरिया टाउन जो उनजो कुझु मामिलो आहे या उहो ठीकु? हिन ते ॻाल्हि करे वठो, छो त मुंहिंजो घर आहे हुते, त मूंखे ख़बर पए मुंहिंजे ॻोठ जे भरिसां आहे त भला नवाब शाह वारनि जा असां ॾिजो था, उहो ज़रदारी को विझनि सही असांजे हथ अथव। न न, ख़बर त पए न, उते जेके असांजे मिटनि माइटनि लॻाया आहिनि पैसा बची विया या ॿुॾी विया? बसि एतिरो ख़बर, सम्झी वियो। ठीकु, हाणे मां अचां थो साईं, 460 बिलियंस 460 अरब त हिननि ते लॻाया, -20 बिलियन जेके आहिनि तव्हां ॾिना हुआ, उहो हुननि चयो बाबा वाक़ई तव्हां पे कया आहिनि। उन खां पोइ पेनल्टी लॻी आहे साईं ज़रदारी साहिबु, 235 बिलियन 235 अरब जी सिर्फ़ु पेनल्टी लॻी आहे बैरिया टाउन जे मथां। 235 अरब काथे 29 अरब काथे ॾंडी एतिरो पियो अथनि। अच्छा न साईं, अञा मां अर्ज़ु करे वञा, अञा तव्हां लैंड वरिती आहे एप्रोक्सीमेटली 800 अरब या छा 800 एकड़ जेका लैंड तव्हां परचेस कई आहे फॉर बैरिया टाउन 2, जॾहिं की सुप्रीम कोर्ट जो स्ट्रिक्ट ऑर्डर हो, रिटन में लिखियलु आहे कि तव्हां परचेस 1 एकड़ बि नथा करे सघो। उन जा वैल्यूएशन जेका लॻी आहे 371 अरब सर। हाणे मूंखे ॿुधायो टोटल घणो वञी थियो? टोटल वञी थिए थो 708088, नंबर ई कोन था अचनि न साईं, ज़ुबान ते नथा चढ़नि। छा कया, एतिरा नंबर लाइन में लॻा पिया आहिनि। माना टू कट दिस शॉर्ट, 708 अरब जो रेफरेंस बैरिया टाउन कराची ते सिर्फ़ु जेको आहे हैज़ बीन फाइल्ड बाय द चेयरमैन नैब। डेट बि तव्हांखे ॿुधाए छॾियां,
डेट चेयरमैन नैब जेको साइन कयो आहे साईं 27/1/2025 में रेफरेंस फाइल थी चुको आहे। इन रेफरेंस इन 1.5 साल में जेको हाणे इहो त कानून ॾिसो न, कानून तक इन्वेस्टिगेशन या रेफरेंस में जेके थियूं आहिनि, कानून पाणी वांगुरु आहे। पाण कानून पंहिंजो रस्तो पाण ठाहींदो, इहो कानून स्टॉप नथो थी सघे। तव्हां उन्हनि खे छा बि कयो था, कीअं था कयो। हाणे मां हिकिड़ो जेकॾहिं अर्ज़ु करे वञा तव्हांखे नाला ॿुधायां त हिन में कहिड़ा जेको तव्हांजो इंट्रस्ट आहे त नाला इन में कहिड़ा कहिड़ा आहिनि। रेफरेंस में पहिरियों नालो त आहे इज़त माब मलिक रियाज़ हुसैन, नंबर 1। ठीकु। ॿियो नालो आहे अली रियाज़, हुनजो पुटु, हिकिड़ो त पुटु अथसि, अकुल घटि अथसि पर आहे अथसि। टियों नंबर आहे ज़ैन मलिक, दामाद नाठी अथसि, नाठी असांजो तमामु सुठो दोस्त आहे। चौथों बैरियर टाउन प्राइवेट लिमिटेड डायरेक्टर्स जेके आहिनि। ठीकु आहे। पंजो नालो ॾाढो ख़तरनाक आहे, चवण में थोरो ॾुखियो थो लॻे। असांजो इज़तदार मोहतरम बि आहे, सीनियर असांजा पॉलिटिशियन, असांजो मोहतरम लीडर साईं सैयद क़ाइम अली शाह साहब, दी देन चीफ मिनिस्टर ऑफ द सिंध। छहो नालो ॿुधंदो, छहो नालो ॿुधंदे मूंखे मूंखे साईं वीचारो शरीफ़ माण्हू वीचारो, शरीफ़ माण्हू त साईं त करे वियो आहे, साईं ज़मीन खपाए वियो आहे। पोइ हाणे भले शरीफ़ माण्हू हुजे त कराए बि छॾियूं हूंदो, साईं वीचारो कराए त छॾियूं, पर ठपा त अंगूठा हणी हणी वेंदो आहे। छहें नंबर ते त नालो मूंखे खॼे कोन थो, असांजो दोस्त आहे, असांजो भाउ आहे, असांजो क्लास फेलो आहे, शर्जील इनाम मेमण। अच्छा, छहें नंबर ते शर्जील इनाम मेमण, दी देन मिनिस्टर लोकल गवर्नमेंट डिपार्टमेंट गवर्नमेंट ऑफ सिंध ऑब्लिक चेयरमैन MDA मली डेवलपमेंट अथॉरिटी। साईं CNIC नंबर बि लिखियलु अथसि, ऐं घर जो एड्रेस बि लिखियलु अथसि। मां छो ॿुधायां, न बसि सही आहे। अच्छा, माना MDA जो चेयरमैन बि हुयो साईं, मिनिस्टर बि हुयो, तंहिं करे सिंध बिल्डिंग कंट्रोल बि सॼो माना। अच्छा अच्छा साईं हाणे हिन में टोटल नाला आहिनि 33। हाणे मां केतिरनि जा नाला, मशहूरु नाला खणो, मशहूरु नाला मंज़ूर कादिर काका, छो न आहे साईं, बहितरीनु माण्हू आहे। तव्हांखे कहिड़ा कहिड़ा नाला मां तव्हांखे हिन में चवां, हिन में तव्हांखे मां साकिब सूमरो। अच्छा, ज़बरदस्त। डू यू नो साकिब सूमरो? असां त हुनखे नंढे हूंदे खां सुञाणूंसि, साकिब सूमरो। ऐं उहो छा हो ओॾी महिल दैन सेक्रेटरी, उन वक़्त में सेक्रेटरी LU लैंड यूटिलाइज़ेशन डिपार्टमेंट, जाम कमाए वियो अथव पैसा साईं। अॼुकल्ह लंडन में ॾाढो ख़ुशि आहे, ॿुधो आहे, असांजो दोस्त आहे। जावेद हनीफ़ ख़ान, इहो केरु साईं? जावेद हनीफ़ इहो चीफ सेक्रेटरी बि रहियो आहे, ऐं उन वक़्त में बि ही बि सेक्रेटरी हुयो, लैंड यूटिलाइज़ेशन चीफ सेक्रेटरी बि हो। वरी कोई MPA बि थी वियो जावेद हनीफ़, तव्हांखे यादि आहे? MQM जो MQM जी सीट ते उन वक़्त में जेॾी महिल ही नैब में अंदरि हुयो। अच्छा अच्छा, हा, उन खां पोइ कॉन्टेस्ट बि थी वियो इलेक्शन, ऐं MPA बि थी वियो। वाह, ज़रदारी साहब असांखे बि करायो न, असां रुॻी चई था सघूं त ज़रदारी साहब नवाज़ शाह वारा असां लाइ महिरबानी कयो न साईं। ही त पर असां अंदरि कोन मौक़ो विञाए छॾियो न, त मलिक रियाज़ खे तव्हां चयो आहे, जेको कुझु चयो आहे उहो कराए छॾिया। घुरायूंसि था वरी मलिक रियाज़ खे, उहो तव्हांखे सेनेटर बि कराए सघे थो न। मलिक रियाज़ खे घुरायूं, मलिक रियाज़ खे 2 तरीक़ा आहिनि घुराइण जा। हुन त तरीक़े सां ईंदो कोन, ॿियो त रेड वारंट को कढोसि त ॿी ॻाल्हि। रेड वारंट निकिरी विया आहिनि साईं। रेड वारंट हैज़ बीन इशूड फॉर द मलिक रियाज़, अली मलिक ऐं ज़ैन मलिक, ऐं ॿियो छा हू टाइप आहे मार्केटिंग टाइप, शाहिद कुरैशी एंड कंपनी, हिननि सभिनी जा रेड वारंट हैज़ बीन इशूड। ऐं मां तव्हांखे इहा कंफर्म ॻाल्हि थो ॿुधायां तव्हांजे प्लेटफॉर्म तां त ही विल बी अरेस्टेड सून। अच्छा, मलिक रियाज़ जी, बिल्कुलु। वजह बि मूं तव्हांखे ॿुधाए छॾी आहे। मां तव्हांखे हिकिड़ो लेटर बि मोकिलियां थो। मूं जेकॾहिं फील्ड मार्शल जी ॻाल्हि कई आहे त ईअं त न आहे त मूंखे को हुन पाण अची करे कन में ॿुधायो त अदा मलिक रियाज़ खे जेको आहे, नो, नॉट एट ऑल। मलिक रियाज़ फील्ड मार्शल खे हिकिड़ो लेटर बि लिखियो आहे। अच्छा, मां तव्हांखे शेयर कयां थो, तव्हां काइंडली जेको आहे पंहिंजे डिस्प्ले ते करे सघो था। ऐं जंहिंमें हुन फील्ड मार्शल खे डायरेक्टली मलिक रियाज़ जेको आहे पंहिंजो एड्रेस कयो आहे, ऐं हुनखे ॿुधायो साईं मूंसां ज़ुल्म थी वियो, मुंहिंजी प्रॉपर्टी जेके आहिनि पंहिंजो ऑक्शन था कनि। बाय द वे ऑक्शन अथव रावलपिंडी में, ऐं 5 प्रॉपर्टीज़ आहिनि मलिक रियाज़ जूं, उहे ऑक्शन थियूं अथनि। ही 3rd अटैम्प्ट आहे मुंहिंजे ख़्याल में, ऐं उन जे लाइ मलिक रियाज़ जेको आहे लिखियो आहे त साईं मुंहिंजी प्रॉपर्टी जेके आहिनि सस्तियूं था ऑक्शन कनि वीचारा। ऐं हिकिड़ी ॻाल्हि मां ॿी अर्ज़ु करे वञा, पिंडी जी सॼी एडमिनिस्ट्रेशन चेंज थी वई आहे। रावलपिंडी जी एडमिनिस्ट्रेशन फ्रॉम द कमिश्नर, DC, वॉट एवर, मुख्तियारकार, सभु हैज़ बीन ट्रांसफर्ड। कुझु ॾींहं थिया आहिनि। उते बि एस साहब अची वियो न, उते पुलिस DPO, CPO, CPO, वॉट एवर जेके बि आहिनि
इंस्पेक्टर ताणी SHO ताणी सभु चेंज थी विया। छो चेंज थी विया साईं? हिते कॾहिं थींदो? तव्हां हिते जॾहिं हिते चेंज थियणु छो पोइ लॻंदो त हिसाब थिए पियो हिते। साईं अञा हुतां स्टार्ट थियो, हाणे स्टार्ट थी करे अॻिते ईंदो, विच में जंग लॻी वई, असां उनखे मुंहुं ॾियूं, वरी ईरान सॼा मामला ओके थिया आहिनि, वरी विच में मोहरम बि जुलाई जी ॻाल्हि कई पई वई त जुलाई में सिंध में डंडो खॼिबो त जुलाई में ई खॼिबो या अगस्त में? टोटल मां तव्हांखे तव्हांजे प्लेटफॉर्म तां इहो अर्ज़ु थो करे वञा त 6 महीना टोटल आहिनि जंहिंमें पाकिस्तान तव्हां खां ॿियो ई ॾिसंदो इंशाअल्लाह।